मोर नाम है जीत शर्मा, मैं हूँ आप मन के दोस्त, होस्ट, सब कुछ। और आज मैं ये कहना चाहता हूँ कि आज हमर मूवी रिलीज हुए है घर परिवार, जेकर डायरेक्टर है गौरांग त्रिवेदी जी, प्रोड्यूसर है मोहित साहू जी और लेखक है हमारे अनुपम भार्गव जी। एमा मैं हीरो के रोल करे हूँ, मोर संग हीरोइन है मुस्कान साहू जी और एमा बड़े दिग्गज दिग्गज कलाकार काम करे हैं, उपासना वैष्णव जी, धर्मेंद्र चौबे जी और ललित उपाध्याय जी और बड़े बड़े कलाकार एमा काम करे हैं। आप मन से निवेदन है कि बड़ सुग्घर फिल्म बने है, एला आप मन आकर यहाँ देखो, अपन प्यार दू, मया दू, दुलार दू। बहुत सुग्घर फिल्म बने है, ऐसे फिल्म बने है कि जैसे लगे कि आप मन के घर के कहानी चलत है, कोनो न कोनो किसी न किसी से रिलेटेड होथे, कि ना कोनो से जिंदगी से जुड़े होथे। तो आप मन से निवेदन है कि आप मन आहू, प्यार दू, दुलार दू, मया दू और अब्बड़ बड़ हिट करू ये फिल्म ला। अभी ये लगे है, अभी धमतरी में लगे है, कोरबा में लगे है, कवर्धा में लगे है, बलौदा बाजार में लगे, पांच सेंटर में लगे है। अभी अउ बात चलत है आगे आगे जहाँ जहाँ लगही, और आप मन फिल्म ला सपोर्ट करहू तो आगे जहाँ जहाँ भाई बड़े बड़े सेंटर भी हमला मिल जाही, काबर के बड़े बड़े फिल्म रिलीज होथे बॉलीवुड के, अगर हमर फिल्म अच्छा करही तो ओकर जगह हमर फिल्म ले ली। तो मैं आप मन से निवेदन करता हूँ कि छत्तीसगढ़ फिल्म ला आप मन उठाहू और बॉलीवुड से कोनो कम नहीं है हमर फिल्म, तो जरूर आहू और देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।